जेर बुद्धिमती प्रमाण जो काई भगवानेर नाम लिदे, जेर सारू रात्रभर नामदान चालच। उकला भियार आज काई 12 दनेर माई तेरवीर निमित्तेती जब हो समाज संत परमात्मा के, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो श्री ज्ञानराज सुपात्र। तया आठविता मा पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सद्गुरुनाथ महाराज की जय। संत परमात्मा के, नाही एकल्याचा खेळ, पाहिजे सर्वांचा मेळ। हाव। आप शेवटे रूप आता जतरा मेळ वेतो ओतरा पुरोज फुटन चलो गोच। वा वा। हा? हाव। अब आपण काई दिले ओतरा वेळेर माई, काई एक दी भजन बोलन आपण भी आपण समाप्त करिया। हाव। करतानी संत परमात्मा के, शेवट तो हिंडता हिंडता। वा। अनंत शरीरे सांडूनी हिंडलासी, नाना योनी वळकी धरानी अर्जुना। जन्म तुझे माझे खंडेना, भोवत हिंडता योनी सोडविता नाही कोणी। वा वा। आणि सुखरूपा पुसुनी पाहिजे नरदेह। मनक्यान जना सुख मांगेर छ, ए नरदेह जना सुख छावच, तो एन भगवानेर नामे शिवाय छेनी। करतानी संत परमात्मा कच, पंढरीनाथ भगवान की जय। आजो, आजो ए भरोसण माओ वेली। आजो, आजो ए भायारी माओ वेली। अर्जी हमारी न मर्जी तारी। लालण माओ वेली। हो। आधी रचली पाया, नंतर झाली जगाची माया। हाव। ओ जगेर मायार भजन श्री सेवालाल महाराज गायो। गायो, गायो। ओज प्रकारेर बंजारा समाज गावच। आजो, आजो भरोसो न भरोसो दिनी जासो। हाव। श्री सेवालाल महाराजेन जन्मेन लाई। वा, वा। ए भारत भूमिर ऊपर। हाव। जन्मेन लातानी ओरो सेवक बनान। वा। श्री सेवालाल महाराज ओरो आधी सेवा केल्यानंतर दास देवा मी दासाचा दास तो सेवा पुरी कर माझी आस। वा, वा। जसे जसे प्रकारे दास म्हणो, हा, वा। करतानी श्री सेवालाल महाराजे रासपूर्वक श्री जगदंबा मैया कीदी, जगदंबा। मैया। इनावाळी सारी दुनिया तारे हवाली। हा। ए इनावाळी सारी दुनिया तारे हवाली। ए इनावाळी सारी दुनिया तारे हवाली। इनावाळी सारी दुनिया तारे हवाली। सारी दुनिया तारे हवाली, जब जब धर्म की होती हानि। वाह, वाह। जब अवतार लेती उमा भवानी, हा वा। जना जना धर्मेर गलानी वच, वच, वच। जना जरूर भगवान अवतार लच। हा वा। वसे प्रकारे श्री सेवालाल महाराजेर जगदंबा मैया। वा, वा। जत जत श्री सेवालाल महाराजेर संकट पडो, वा। वोत अवतार लिदी, अवतार। लिदी। सीता बेन रामेर लार लागी। यारी भाई बणेच जोगी। बोल, बोल। हिंडवने मा सारी दुनिया तारे हवाली। इनावाळी सारी दुनिया तारे हवाली। ए सीता बेन रामेर लार लागी। हा। चारी भाई बणेच जोगी। बोल, बोल। चाले वनेन सारी दुनिया तारे हवाली। इनावाळी सारी दुनिया तारे हवाली। सीताबेन रामे लार लागी। हा वा। चारी भाई बणगे जोगी। जोगी। चारी भाई वनवासेन श्री राम प्रभु। वा, वा। जेरे सोबत सीता मैया अवतार ले लेतानी काई को। वा, वा। सीता मैया ओरो। हा। वनवास परिपूर्ण निभाताणी लाई। लाई, लाई। करताणी संत परमात्मा कच। हा वा। येन तो जन्म मज वळख आवे। वा। जो जन्मेन आयचा, ये जन्मेर वळख करले सारू। हा वा। श्री सेवालाल महाराज जसो ओर वळख करलीदो, ओर आत्मार जाणीव करलीदो। वा वा। वसे प्रकारेर। हा वा। पांडवेरी दुरुपता वेगी। बोल, हा। पाची भाई बणेच जोगी। वा वा। हिंडवने मा सारी दुनिया तारे आवली। नावाळी। सारी दुनिया तारे आवली। ए पांडवेरी दुरुपता वेगी। वा वा। पाची भाई बणेच जोगी। बोल, बोल। चाले वनेन सारी दुनिया तारे आवली। नावाळी। सारी दुनिया तारे आवली। हा। पांडवेरी दुरुपता वेगी, पाची भाई बणगे जोगी। वा वा। जना जना ये दिल्ली हसनापुरेर माई। हा वा। ओंदरो राज जना लुटागो टाइमेर ऊपर काई को। दुरुपता वेताणी पाची भाईन वनवासेन जायेर टाइमेर ऊपर। हा वा। ओंदरो वनवासेन जो जना पाची भाई चले गे। चले गे। ओंदर सोबतेम चली गी, सोबतेर माई। चली गी। सोबतेर माई, ओंदरो सोबतेर माई खाली डीलेर ऊपर कपड़ा छ। हा वा। तो वो कपड़ान लेताणी पाची भाई चले गे तो ओंदर पदरेर माई 1 रुपया छेनी, पसी भरो अन्न खायेन छेनी। वा वा। जना सूर्य देवेन नमस्कार करताणी। हा वा। जना काई को दुरुपता वरदान मांगलीदे सूर्य देवे कंती की केलागो मार पाची भाई पांडवेर। वा। संरक्षण करे सारू, हा वा। एंदर उदर पोषण करे सारू, मन वरदान दे दे करताणी सूर्य देवे कन वरदान मांगलीदे, वरदान। मांगलीदे। वरदान मांगलेताणी वनवासेन चली गी ऊ सीता, हू दुरुपता मैया। हा वा। पाची भाई जत जत वनेर माई फरच। वा वा। जत रात पडच, जत दन निकळच वत। हा। हा। वो जागेर ऊपर काई गो सीता मैया बगर भांडारन, बगर बासनेर। हा वा। बाटी करन ऊ दुरुपता खरावच। खरावच। जना पांडव खावच, पांडव। खावच। जोगी आयेच रे, जोगी आयेच। हा, हा। भगवाने घर साधु आयेच, गोसाई आयेच। वा, वा। भगवानेरो सत्व लेरेच नी रे। जोगी आयेच, जोगी आयेच। ए भगवाने घर साधु आयेच, गोसाई आयेच। भगवानेरो सत्व लेरेच। ए जोगी आयेच रे, जोगी आयेच। पांडवे गे, ए जोगी आयेच, सर्व आयेच। काय वरो देवल कुतरे। जोगी आयेच, जोगी आयेच। वा, वा। भगवाने घर साधु आयेच, गोसाई आयेच। हा वा। हा, भगवानेर सदा साधु कष्ट लिदेच। लिदेच। पण आपण कोण छा? हा वा। जना भगवान श्री कृष्णा। वा, वा। जना भगवान श्री कृष्णार घर। हा वा। 6 महिनारो चातुर्मास पकडताणी। हा। व्यास मुनी आवच। आवच। व्यास मुनी आताणी गामेर माई वसामत घर जना। वा, वा। जना व्यास मुनीन देखलेताणी भगवान श्री कृष्णा। वा, वा। घर बलान लावच, घर बलान। लावच। अन साधु तो जारेच वो तीरथेन। तीर्थ धामेन जारेच भळन। वा, वा। भगवान लावच बलान मारो राम। साधु आयेच, साधु आयेच। भगवान साधु आयेच, जोगी आयेच, बाहेर चलवले रे रे। हा। भगवान के लागो की बापू। हा वा। साधु महाराज। वा, वा। चालो के लागो, तमने 4 महिनार चातुर्मास छ। छ, छ। ओ 4 महिनार चातुर्मास उपास छ। हा। चालो मारे घर के लागो, काईतरी भोजन करूचू। मार घर भोजन करतानी तमने न भोजन कराऊचू, भोजन। कराऊ। भोजन कराऊ केतानी साधु महाराजेन भगवान घरेर माई ले जान बसार दिनो छ तो साधु जातानी बेस गे छ न, बेसतानी विचार किदे छ साधु। धन वेगो मारे व्यास मुनीन। काई केरो कृष्ण देन। ए बोल, बोल। कोनी खावा देवतारो भोजन नार। ए साधु आये छ, साधु आये छ, देवे घर। ए साधु आये छ, जोगी आये छ, पांडवेरो सदावले रे रे। ए काई बोलच मारे श्री कृष्ण। कुणसे रूपे दिखावा तारो भोजन? बोल, बोल। देव केरे वात मारी मान मारो राम। ए साधु आये छ, साधु आये छ, देवे घर। साधु आये छ, जोगी आये छ, पांडवेरो सदावले रे रे। भगवान कच की बाबा, तम के लागो सांझ वेळा तरी चातुर्मासेर उपास छड़ाव। वा, वा। मार घर, छड़ाव। मार घर बाटी खाव। हा, वा। हा, मार हातेर के लागो अन्न खाव। खाव। हा, भगवानेर हातेर अन्न काई कमी छे, आपणेनच कोनी खुटरो। कोनी खुटरो। हा? वा, वा। आपणेन ओर हातेर अन्न खुटरो कोनी, भारत भूमिर ऊपर जवा देरो छ आपणेन। हा, वा। तो काई कमी भी हो भगवाने कन, अतराई भी कमी न रेता। वा। पण भगवाने घर असे जोगी येतानी बेस गे। बेस गे। केला के लागो। हा वा। भोजन तो खावा छा। वा, वा। वात खर छ। हा वा। पण भोजन खायेर के लागो एक प्रकार छ, असो एक तरीका छ। वा, वा। करतानी साधु भगवानेन के लाग, भगवानेन। के लाग। असो प्रकार छ, बस असे प्रकारेर असो भोजन खावा के लागो हम। छेनी भरोसो हमारो कुड़ीरो, काठो फर घड़ीरो। हा, हा। ए छेनी भरोसो हमारे कुड़ीरो, काठो फर घड़ीरो। ए छेनी हमारो भरोसो कुड़ीरो, काठो फर घड़ीरो। छेनी हमारो भरोसो कुड़ीरो, काठो फर घड़ीरो रे। नाही, देहाचा भरोसा कोण दिवस येतो कसा कोण जाणे। एक दिवस हत्तीवरी मिरवितो नवऱ्या परी, एक दिवस मीठ भाकरी द्वारी मागतो। एक दन आहे, मनक्यार अवस्था चार छ। हा वा। वो चार अवस्थार माई मनक्या। वा, वा। छेनी ये देयेर भरोसो। छेनी, एक दन मनक्यान जाणू लागच। वा, वा। सेणे सेणेर माई घड़ीर काटो फरच। हा वा। करतानी संत परमात्मा कच। वा, वा। छेनी हमारो भरोसो कुड़ीरो, काठो फर घड़ीरो रे। छेनी हमारो भरोसो कुड़ीरो, काठो फर घड़ीरो रे। ए माया रूपी संसारेरी घड़ी। जलमेरे आंग मोत खड़ी। बोल, बोल, बोल। पल घड़ीरो छेनी भरोसो हमारो, काठो फर घड़ीरो रे। छेनी हमारो भरोसो कुड़ीरो, काठो फर घड़ीरो रे। माया रूपी छे एक संसारेरी घड़ी। हा वा। आपण जलमे कोनी जेर आंगा आपण मोत खड़ी। वा, वा। एक छोरा जर जलमे ना तो भी आज भी। हा वा। तो आंगड़िया काई को ओर मोत तयार रच। रच, रच। जेर बाद में मनक्या जलमे ना आवच। हा वा। मोत तो मरणोच लागच कनाई भी। वा, वा। साधु संत परमात्मा के, मरने से तो क्या डरता बंदे। हा वा। मरना तो एक खुशहाली है। वा, वा। सुख की नींद लगेगी मीठी, दुनिया मरने वाली है। वाह। एक दन सुख नींद लागेज वाळ छ। छ, छ। सारी दुनिया मरे वाळ छ, तम हम भी मरे वाळा, तम हम भी मरे वाळ। एक दन जाय वाळ छ करतानी संत परमात्मा के, माया रूपी तो संसारेरी घड़ी। वा, वा। जलमे कोनी जेर आंगा पण मोत खड़ी। वा, वा। शिक्षण रूपी नाजुक मशीन। हा। ओम नामेरी चाबी दयेन। बोल, बोल, बोल। एरो जप चाले सासो सासो देव, काठो फर घड़ीरो रे। हमारो भरोसो कुड़ीरो, काठो फर घड़ीरो रे। ए शिक्षण रूपी नाजुक मशीन। वा, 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 ओ। ओम नामेरी चाबी ददेन। हा। ओ रो जप चाल सासो सासो देव काटो पर घड़ी रो रे। केनी हमारो भरोसो कुणी रो, काटो पर घड़ी रो रे। ओहो। शिक्षण रूपी छे एक नाजुक मशीन, ओम नामेरी चाबी देन। वा वा। एरो जप चालच श्वासो श्वास। हा वा। श्वासे श्वासेर माई जप चालच। चालच। 21,600 जप रात तानी दनेर खर्च वच। वा वा। ओन श्री सेवालाल महाराज वो 21,600 जपन कीदो करतानी। हा वा। ओन पीटी पगसूर प्राणीर वात कळी। कळी, कळी। हा, आपणेन अतरा भला कोनी किदे आपण। वा वा। वे बी वाळो छेनी। हा वा। तो आपणेन ओन काई को गरास्यार वात कळी। कळी, कळी। आपणेन मनक्यार वात कळेनी। हा वा। तो आपण जपच कोनी किदे, वा, जपच कोनी किदे। आंग पाच चाबी वे जाय। हा, हा, हा। सूक्ष्मेरी तार टूट जाय। बोल, बोल, बोल। पच एम करी तमासो कुणी रो, काटो पर घड़ी रो रे। केनी हमारो भरोसो कुणी रो, काटो पर घड़ी रो रे। ए आंग पाच चाबी जाय। बोल, बोल, बोल। सूक्ष्मेरी तार टूट जाय। पच एम करी तमासो कुणी रो, काटो पर घड़ी रो रे। केनी हमारो भरोसो कुणी रो, काटो पर घड़ी रो रे। आहो। आंग पाच चाबी वे जाय। वा, वा। जना चाबी आंग पाच वे जावच। हा, वा। जना टेम टू टेम घडी टाइम देईनी। टाइम देईनी। वसे प्रकारेर आपणो बी टाइम छेनी। छेनी, छेनी। एक दन आंग पाच चाबी वे जाय। वा, वा। जना सूक्ष्मेरी नाजुक तार टूट जाय। टूट जाय। जना एक दन आपणो एम तमासो करेवाळो छ, तमासो करेवाळो। दी दन सारू आत गुजारो। बोल, बोल, बोल। ई तो सारी मायारो पसारो। हा, हा, हा। गुरुदेव केरो चुकाल फासो कुणी रो, काटो पर घड़ी रो रे। केनी हमारो भरोसो कुणी रो, काटो पर घड़ी रो रे। ए आता दीज दनेरो गुजारो। वा, वा, वा। ई तो साधु संतेरो इसारो। हा, हा, हा। एरो एम करी तमासो कुणी रो, काटो पर घड़ी रो रे। केनी हमारो भरोसो कुणी रो, काटो पर घड़ी रो रे। हा। दीज दने सारू आयचा, वा, एक दन आयरो आणि एक दन जायरो छ मनक्या। हा वा। एक दन आणो छ, एक दन जाणो छ मनक्या, एमेर पामणो छ। वा, वा। वा, वा, वा। एक दन एमेर पामणे माईती आपण फासे माईती कोनी बचरे बाबा। हा। जेर सारू काईतरी करर साधन रे बाबा, तिने जोडीला नारायण। हा वा। भगवानेर नामेर काईतरी साधन करते रिया। वा, वा। हा, तो आपणेती नारायण नारायण जुड जाय। वा। श्री कृष्ण भगवानेर आंगणेर माई जना पामणा आवच। हा वा। तो श्री कृष्ण भगवानेर हातेरो जो भोजन छ, जको भगवान कच, व्यास मुनि कच के, हा? चातुर्मास छोडाना है। चातुर्मास छोडायन बलायच भगवान। तो भगवानेन के लाग, काई बोलच ओ काना मानल। हा। काना मानल ते चलाल र। बोलो, बोलो रे, काना मानल, काना मानल रे चलाल रे। काई बोलच काना मानल, काना मानल भोजन कराल रे। काई बोल र काना मानल, काना मानल भोजन कराल रे। ए बोल काळे कानान आसो खावा भोजन। ए हा, हा, हा। ए छोरा, एवढं ध्यान दे। वा। काई बोल कानान आसो खावा भोजन। ए बोल, बोल। ताती साळ पेरताणी चावळ कडालान काई बोलच काना मानल, काना मानल भोजन करल। काई बोल रे काना मानल, काना मानल भोजन करल रे। हा। काय हो? कोणसा महाराज छे? हा, लगाव नी। भगवान श्री कृष्ण कच की बाबा। हा वा। भोजन करूचू, वात खर छ। वा वा। पण भोजने सारू के लागो। हा वा। म घरे मायर अनाज कोनी खायवाळो। वा वा। पछ काई खायची के लागो। हा वा। तू सध्या लगेच साळ पेर। पेर, पेर। साळ पेरतानी के लागो, चावळ काढ, चावळ काढतानी खीर तयार कर। खीर तयार कर। खीर तयार कर। वो खरा। अन पछ खरा के लागो, मन काई काई खरायर छ जको। हा। करतानी भगवान श्री कृष्ण व्यासमुनी के लागो। जना भगवान रे के लागो की ठीक छ के लागो। वन वेळच कतरीक छ भगवान साळ पकायन, साळ तयार करेन, चावळ काढेन। हा वा। भगवान जसो जसो व्यासमुनी कच, कच, कच। वसोज दिनो साळ पेरन। दिनो। साळ पेर नाको, साळ बी काढ लिदो, चावळ बी काढतानी खीर बणा नाको, खीर। खीर बणातानी के लागो की बापू, बापू, आब तरी आव के लागो, आब तरी मार हातेर भोजन खा मार घरेरो। वा, वा। ठीक वात छ। हा वा। चले गो घरेर माई व्यासमुनी। हा वा। जातानी के लागो आंगड्या तार घरेर कवाड लगा, तार घरेर कवाड। लगा। कवाड लगा केते बरोबर भगवान दिनो कवाड लगान। हा वा। अन बस के लागो भगवान की के लागो तार कपडा वतार के लागो आब। वा वा। हा। जना खाऊच बेटा। तार कपडा वतार पछ खाऊच के लागो तार बाटी म। हा। तमने साखी पुरुष भगवान लागी अब के के माई। अतरा जमरो कोनी। हा वा। जमेनी, जमेनी। वतार कपडा केते बरोबर भगवान। वा। सासीज मार घरेर बाटी खावच काई केतानी। हा वा। वतार नाको कपडा, पूरो खीर जतरा किदो विय भगवान श्री कृष्ण। वा, वा। जको व्यास मुनी पूरो डिलेन लगा दिनो। डिलेन लगायो। भगवानेर डिलेन लगा दिनो। हा वा। आजी फरफरन देखच, आजी कती रेगोच काई। शिलक। शिलक। शिलक रेगोच काई देखच तो भुलागी जरसेक लगायर वात। हा वा। जरसेकच वात रेगी। सारी शरीरेन लगा दिनो। पण हेट तळवा रेगे, तळवा। अरे, अरे, हा। फरफरन देखो व्यास मुनी, वात भुलागी। हा वा। शेवटे केगो जो भगवान के लागो। वा। सारी शरीर तो पकगो तारो। हा वा। पण तळवा कचे रेगे, तळवा कचे। रेगे, हा। करतानी भगवान। हा वा। देवे देवेरो देव झगडो रे, एके कानेती लंगडो र। ए हा, हा। न देवे देवेरो देव झगडो रे, एके पगेती लंगडो रे। देवे देवेरो हरी झगडो रे, एके पगेती लंगडो रे। देवे देवेरो हरी झगडो रे, एके पगेती लंगडो रे। गोपाल कृष्ण भगवान की जय।